नाज़रीन, सिंध ओलियान बुज़ुर्गनि ऐं दरवेशनि जी धरती आहे। हिन धरती ते जिते असांजा हितां जा गुलूकार ऐं सिंध जा जेके मशहूरु फ़नकार उते वञी जेको पंहिंजो ॻाए वॼाए मेला ऐं महफ़िलूं कंदा आहिनि। अहिड़ी हवाले सां जीअं ईदूं ईंदियूं आहिनि या ईदनि जा चंड ॾिसबा आहिनि त असांजा जेके हितां जा जेके गुलूकार आहिनि ऐं मौसीकार आहिनि उहे ख़ुशियुनि वचां पाण सां गॾिजी करे ईदूं गॾु मल्हाईंदा आहिनि। ऐं हमेशह ईअं थींदो आहे सिंध टीवी सां गॾु हितां जा जेके मिरपुर ख़ासि जा जेके गुलूकार आहिनि हमेशह सिंध टीवी सां गॾु ईद मल्हाईंदा आहिनि। उन हवाले सां जीअं चंडु ॾिठो त फ़नकारनि में वॾी हिकिड़ी ख़ुशी लहर अची वई। उन सां गॾु जेको सॼे दुनिया जा चाहे सॼे मुल्क जा मुस्लमान ईद उल फितर मल्हाए रहिया हुआ त हितां जा जेके असांजा गुलूकार या फ़नकार जेके आहिनि उहे सिंध टीवी सां गॾु ईद मल्हाए रहिया। उन हवाले सां मिरपुर ख़ासि ब्यूरो टाइम में अॼु असां सां गॾु हिते जेके मौजूदु आहिनि ऐं जेको आहे सिंध जो हिकिड़ो मज़ाया फ़नकार आहे कादर बख़्श मिठू, उन खां अलावा जेके मज़ाया फ़नकार आहिनि हनीफ़ पंवर या हसन जुणे जो, उन खां अलावा सिंध जी हिकु मशहूरु फ़नकार आहे ख़ुशबू लगारिया या सोह लगारिया। उन खां अलावा जेके सिंध तोड़े मिरपुर ख़ासि डिवीज़न जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि मां फ़नकार अॼु गॾु थी ईद जो जेको ॾियारो आहे सिंध टीवी सां गॾु मल्हायो पियो वञे। अचो त उन हवाले सां जेका फ़नकारनि ॻाल्हि ॿोल कई आहे या फ़नकारनि जेका सुर विखेरिया आहिनि तव्हांखे नाज़रीन खे ॿुधायूं त हुननि जो छा चवणु आहे। असांखे फ़नकार ऐं कंपोज़र मूसीकार असांजे लाइ त तमामु जेका असां ईद तक़रीबन त ॾुखारी गुज़री आहे, इन में त को शक बि न आहे। ऐं असांजी ॾुखारी गुज़री उन में छो जो साईं असां खां तमामु अहिड़ा असांजा सिंध जा हिकु नामियार गुलूकार आहे ऐं उहे असां खां हमेशह लाइ विछड़ी विया आहिनि त उन्हनि जे विछोड़े में असांखे तमामु सदमो इहो तक़रीबन अञा त ख़ासो वक़्तु असांखे ॾुखु रहंदो। ऐं इन में बसि कईसीं शुक्र आहिनि मालिक जा। ईद त असां फ़नकारनि ज़रूरु कई हूंदी ऐं कई आहे, पर इहो एतिरो जेतिरी ख़ुशी सां मल्हाइणु घुरिजे एतिरी कोन मल्हाए सघियासीं। कहिड़ो कलाम था ॿुधाइणु चाहियो? हा, कलाम हाणे आउं ॿुधाइणु चाहियां थो असांजे भाउ मुंहिंजे भाउ प्यारे अलाह हुनखे जन्नतल फिरदौस नसीबु करे ऐं उन जो ॻायल इहो जन्नतल फिरदौस ॿई कंदियूं महिराणियूं आहिनि। उहा धुन मूं कंपोज़ करे ऐं मुंहिंजी मौसीक़ी में भाउ अलाह ने ख़ासि केली खे मूं घराई हुई जेको असां वटि हींअर गॾु न आहे। ऐं इहो भेटा बि आऊं ऐं अवां सभु ऐं सिंध टीवी जे तरफ़ां पाण उन जे रूहनि खे इहो कलाम भेटा था करियूं। ॿई कंदियूं महिराण जो जन्नतल फिरदौस ई थो ॿुधायां। साईं सदाईं करी मथे सिंध सुकार दोस्त मिठो दिलदार ही आलम सब आबाद करी जीलती जन्नतल फिरदौस आयल खुशीअ जो हा मूंखे हिकिड़ो भाकुर पा वरी मेला नसीबन जा वरी मेला नसीबन जा अॼु ॾींहुं खुशीअ जो मूंखे वरी मेला नसीबन जा वरी मेला नसीबन जा।
जिंदगी ते को बका हा कादर बश्क मुखे हिकड़ो भाकुर पाछवे वरी मेरा नसीब वरी मेरा नसीब बन जा अज जी खुशी जो आ मुखे हिकड़ो भाकुर पा वरी मेरा नसीब बन जा वरी मेरा नसीब बन जा जा सातिर सैनन मानिया जा ताके हो तल जा ताके हो तल जा अल्लाह मियां गियाना की वरदाम जा तेरा सैनन मानिया जा ताके हो तल जा जा तेरे सैनन मानिया जा ताके हो तल जा बलरन जी भरी भया अल्लाह बलरन जी भरी भया धूंधर मुझे मता घेरा अल्लाह मियां धूंधर मुझे मता घेरा तेरे सैनन मानिया जा ताके हो तल जा मुझा तेरे सैनन मानिया जा ताके हो तल जा मज़ाहिया फ़नकार कादर बख्श मिठू फ़न जो मुज़ाहिरो करे वेठलनि खे खूब खिलायो। इन्हनि जी ॻाल्हि कई त हिकु कलाम मशहूरु थिए त उहे फ़नकार खे चवंदा इहो ई ॻाल्हि नज़ीर पवण साईं पर जंहिंजो ॻायल आहे उन लाइ थोरो यार मुंहिंजो ॻायल आहे मूं लाइ मुश्किल पर जंहिंजो ॻायल आहे उन हाणे हिकिड़े माण्हू जो प्रोग्राम आहे हिकिड़ो फ़नकार ॻायो अहमद मुगल अलाह हुनखे हयाती ॾे उहो ॻायो ॿिया फ़नकार इलाही वेठा जंहिंजो प्रोग्राम जेको ऑर्गेनाइज़र उन जी मर्ज़ी अहमद मुगल गायो ओ कंडियन शंगरी बबरन पलड़ो कंडियन शंगरी बबरन पलड़ो साओ रसलड़ो छांगू रछेलड़ा वो मारू अकेलड़ा ओ अल्लाह फकीर अल्लाह साईं के जन्नत में जगह अचो पर इहो ई गायो हैं इहो ई गायो साईं इहो मुंहिंजो गायल कोन्हे जे गाए न त आसरो न कर इहो ई अल्लाह फकीर ओ कंडियन शंगरी अल्लाह बबरन बलड़ो अल्लाहू अल्लाहू अताउल्लाह ने आदि सही मेरे को क्या पता कंडियां क्या थी नहीं के बाबा थींदियूं जेके आहिनि थींदियूं उन में इहो ई ॻाल्हि नहीं सही नहीं अताउल्लाह ये लोग पूछते हैं दर्द किधर होता है अरे के जाओ तो बताऊं इतना सारे बदन दी बेड़ी बुढ़ी पड़ी है एक कंडियां ते शंगरी ते बबरन पलड़ो दे यार निशानी छलड़ो कलाम नहीं आंदा आमाई ते
टकू अल्लाह घिन आने डूए चलू थाने नड़बे तारा साईं असांजो सुर ई अलॻि बाबा सुर खे छॾियो गुर खे झलियो इहो गायो ऐं न गायो सभु गाया बज मोजा जो मां लड़ाया दमे तेज चाढ़ियो सद कयो असांजे कोडो फंजी वेठा दी फुलू की मूं चाप कले जी अंडा करे भी आलू पालक है कंडियन शंकरी बबरन पल्लो साओ न सलड़ो मुजा छागू न झेलड़ा है मुजा छागू न झेलड़ा है मुजा मारू अकेलड़ा है मुजा वज लड़ाई वज अड राजा पुछड़ा फाथायो मुजा अदा भलो भलो पहले ईद वारे प्रोग्राम में फनकारा खुशबू लगारी गीत पेश करे ईद जी खुशियन के बीणो करे छजो इन दिल कलंदरिया में दम दम धमाल आए इन दिल कलंदरिया में दम दम धमाल आए पूजा में कैफ मारो पूजा में कैफ मारो रूमी झुलस आए इन दिल कलंदरिया में दम दम धमाल आए इन दिल कलंदरिया में दम दम धमाल आए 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 इन पत्र की मिठाई मेरी सना तो आओ हर ख्याल जी खुदाई मेरी सना तो मिट्टी महल कुमारो मेरी सना तो आओ मिट्टी महल कुमारो मेरी सना तो आओ आवाज माओ थड़ जी जोरदार ताड़ी सा गले जो आवाज माओ थड़ जी के पियत कमाल आए इन दिल कलंदरिया में दम दम धमाल आए इन दिल कलंदरिया में दम दम धमाल आए पूजा में कैफ मारो पूजा में कैफ मारो रूमी झुलस आए इन दिल कलंदरिया में दम दम धमाल आए इन दिल कलंदरिया में दम दम धमाल आए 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 मज़ाया फनकार हनीफ पंवर ऐं हसन जुणे जो मज़ाया खाको पेश करे खूब दाद हासिल कयो ईद मुबारक हुजे अरे बुद्धो है तू ॾाढी गुलूकारी पियो करी गाना पियो ॻाई गाना ऐं न ॻाईंदो त पोइ केरु ॻाईंदो हाणे त पोइ अहमद रिश्ती जो पुराणो गानो ॿुधाए न हिकु अड़े में उड़न खटोला आएगा यार सिंधी कुछ उर्दू मुखे कोनी अचे अरे न उर्दू में ॿुधाए मूंखे तो माजी फातू जाऊं फाथो इलाही कीअं ॿुधाए एक उड़न खटोला आएगा एक लाल परी को लाएगा ना जान है ना पहचान है क्या नाम बताऊं उसका कैया यो यो कैया यो यो कैया यो यो महलूद वारा महलूद की ॻाई इहो ई साॻियो गानो महलूद वारा की ॻाई यार गाल बुधे तो मां अची की फतो है फाथो तूं ई अॼु मूं मां एक उड़न है एक उड़न खटोला आएगा एक उड़न खटोला आएगा है न जान है न जान है न जान है न जान है न पहचान है न पहचान है कया यो यो कया यो यो बस आओ
जो हर कवाली जे नाले में यो गानो सके बुधाए मुके अरे मेरी खुदा के मन आज तो के कौन छड़ी कवाली की गाएंगे कवाल की गाएंगे यो गानो एक उड़न खटोला आएगा एक लाल परी को लाएगा एक उड़न खटोला आएगा एक लाल परी को लाएगा न जान है न पहचान है न जान है न पहचान है क्या नाम बताऊं मैं उसका क्या नाम बताऊं मैं उसका क्या यो बस सादा मेहरबानी रशीदा रानी फन जो मुज़ाहिरो कयो। अरे लोगों तुम्हारा क्या मैं जानू मेरा अल्लाह जाने। अरे लोगों तुम्हारा क्या मैं जानू मेरा अल्लाह जाने। ओ मैं जानू मेरा मौला जाने। जो सर मांगो तो बेसर हो, जो सर मांगो तो हाजिर हो। जो सर मांगो तो बेसर हो, जो सर मांगो तो हाजिर हो। मुख मोड़ो तो काफर हो, मुख मोड़ो तो काफर हो। मैं जानू मेरा अल्लाह जाने। ओ मैं जानू मेरा मौला जाने। अरे लोगों तुम्हारा क्या मैं जानू मेरा अल्लाह जाने। ओ मैं जानू मेरा मौला जाने। सूहं लिगारी सुरन जी वर्खा कई। सीता साहिब सामू सत्या देती है, सीता साहिब सामू सत्या देती। आही यार तुम जोगी अथके मलकी अथके मलकी। आही यार तुम जोगी अथके मलकी अथके मलकी। केवल रात के मलरी केवल छुड़त के मलमी, केवल रात के मलरी केवल छुड़त के मलमी। आही यार तुम जोगी अथके मलकी अथके मलकी। आहे यार तुम जोगी अथके मलकी अथके मलकी। कटे मन मकोड़ी कटे के हर्षी, कटे मन मकोड़ी कटे मन मकोड़ी कटे के हर्षी, कटे मन मकोड़ी कटे के हर्षी। आहे यार तुम जोगी अथके मलकी अथके मलकी। आहे यार तुम जोगी अथके मलकी अथके मलकी। केवल रात के मलदी केवल छुड़त के मलमी, केवल रात के मलदी केवल छुड़त के मलमी। आहे यार तुम जोगी अथके मलकी अथके मलकी। आहे यार तुम जोगी अथके मलकी अथके मलकी। दमादम सिंध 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 दमादम सिंध। आही जैसा मुझे जिन, आही जैसा मुझे जिन। दमादम सिंध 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 दमादम सिंध। आही जैसा मुझे जिन, आही फनकारा खुशबू लगारी, ज़ाहिदा नाज, शाहिदा नाज, शाज़िया नारे जो बशीरा राणी पारां धमाल पेश करे महफ़िल के चार चंड लगाए छॾिया। हो लाली मेरी पति रखियो भला झूले। लाली
लिखी तो फोटो बिठाया चंद जानू अमानत मुझी अथैया दिल अमानत मुझी अथई संभाले रख जाए ते छाया ते कंदे जानी दिल की तो फोटो के छाया ते कंदे जानी भली दुनिया के तू बुधाए तो सयारी पति मुझी आहे भली दुनिया के तू बुधाए तो सयारी पति मुझी आहे दिल लिफ्ट न हुई मुँह के छाया रहमान जी पासे को भगवान जी पासे को रहमान जी पासे को भगवान जी पासे मुझे सजदो नहीं किया मुझे सजदो नहीं किया जे कोई इंसान जी पासे को रहमान जी पासे को भगवान जी पासे को रहमान जी पासे को भगवान जी पासे मुझे सजदो नहीं किया मुझे सजदो नहीं किया जे कोई निशान जी पासे को रहमान जी पासे को भगवान जी पासे को रहमान जी पासे को भगवान जी पासे पति बन थी बुधाई छरी तमुखी खौफ कोने को पति बन के बुधाई छरी तमुखी खौफ कोने को पति बन के बुधाई छरी तमुखी खौफ कोने को मुझी हालत न हुर निशान मुझी हालत न हुर निशान लगी रहमान जी पासे को रहमान जी पासे को भगवान जी पासे को रहमान जी पासे को भगवान जी पासे मुझे सजदो नहीं किया मुझे सजदो नहीं किया जे कोई इंसान जी पासे को रहमान जी
आवाजूं आदत ॾिसंदे असांजो रूह रोए थो आवाजूं आदत ॾिसंदे असांजो रूह रोए थो आवाजूं आदत ॾिसंदे असांजो रूह रोए थो तुंहिंजो मज़हब जी हो तुंहिंजो मज़हब जी हो मां शैतान जे पासे को आहे रहमान जे पासे को आहे भॻवान जे पासे को आहे रहमान जे पासे को आहे भॻवान जे पासे मुंहिंजो सजदो उनखे मुझे सजदो उनखे कि कोई इंसान जे पासे को आहे रहमान जे पासे को आहे भॻवान जे पासे को आहे रहमान जे पासे को आहे भॻवान जे पासे असांजे दीन ऐं ईमान जो दस्तूर पंहिंजो असांजे दीन ऐं ईमान जो दस्तूर पंहिंजो असांजे दीन ऐं ईमान जो दस्तूर पंहिंजो नकी हाफ़िज़ जो कॾहिं नकी हाफ़िज़ जो कॾहिं पूरी महिमान जे पासे को आहे रहमान जे पासे को आहे भॻवान जे पासे को आहे रहमान जे पासे को आहे भॻवान जे पासे आख़िरी में सभिनी फनकारनि हो जमालो पेश करे वेठलनि खे जुमाए छॾियो। हो जमालो सोना माण्हू सिंध जा हो जमालो